नमस्कार संगवारी हो, मैं विद्या कुर्मी अउ स्वागत करथों मोर यूट्यूब चैनल चंद्राकर एंटरटेन मा। संगवारी हो, आज हम बात करबो छत्तीसगढ़ के टॉप पाँच सॉन्ग के बारे मा, जो छत्तीसगढ़ मा काफी तहलका मचावत हे। तो अब संगवारी हो, समय न गंवाते हुए वीडियो ला स्टार्ट करबो। अउ ओखर से पहले एक रिक्वेस्ट हे, अगर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, चैनल ला सब्सक्राइब कर लो, ताकि हमेशा नया नया वीडियो आप मन ला मिलत रहा। संगवारी हो, पांचवा नंबर के सॉन्ग हरय तोर नीली नीली आंख भूरी भूरी, मोर दिल ला रानी बान मारे। किशन सेन के हरय संगवारी हो, ये बहुत ही सुपरहिट छत्तीसगढ़ में तहलका मचाथे। अब थोड़ा सी वीडियो गाना ला सुनथन। संगवारी हो, चौथा नंबर के सॉन्ग हरय कैसे भुलागे मोला, मया करथव मैं तोला। किशन सेन के सॉन्ग हरय संगवारी हो, जेमा दर्द भरे पूरा वीडियो हरय। तो आवा दोस्तों, थोकन सुन लेथन, अउ कैसे हे वीडियो ह, कमेंट करके जरूर बताहू। कैसे भुलाबे मोला, मया करथों मैं तोला, कैसे भुलाबे मोला, मया करथों। संगवारी हो, तीसरा नंबर के सॉन्ग के बारे में बात करबो, जो छत्तीसगढ़ में बहुत ही ज्यादा तहलका मचा दे रहिस संगवारी हो। एक गीत हरय कनिहा म मोर करधन अउ पाँव म सांटी हो। ए गाना ला ऐसे छत्तीसगढ़ कोई आदमी नहीं होही जेकर जुबान म नहीं रहिस होही संगवारी हो। हमन तीसरा नंबर में रखे हन, त अब वीडियो ला स्टार्ट करथन अउ कैसे लगिस आप मन बताहू। कनिहा मा मोर करधन अउ पाँव मा सांटी मोर, मुड़ मा बोहे गगरी हिरनी कस आँखी मोर। संगवारी हो, आवा अब दूसरे नंबर के सॉन्ग के बारे में बात करबो, जे बहुत ही सुंदर लव स्टोरी सॉन्ग के बारे में हमर संगवारी हो, जेला आवाज दे हवय अपन नितिन दुबे भैया जी ह। त आवा संगवारी हो, वीडियो ला स्टार्ट करथन। चंदा रे, ए रे मोर चंदा, बन जा मोरे दिल के रानी। संगवारी हो, अब हम बात करबो छत्तीसगढ़ के नंबर 1 सॉन्ग के बारे में बात करबो संगवारी हो, जेला आवाज दे भैया गोरेलाल बर्मन जी ह। जेन गीत हरय कोसा के साड़ी पहिनाहूँ तोला वो, जेमा एक्टर हे करण खान जी ह। तो संगवारी हो, ये गाना इतना ज्यादा सुप्रसिद्ध हे कि मतलब घर में भी बैठ के सुन के देख सकत हो संगवारी हो। तो अब यही गाना ला देखथन अउ कैसे लगिस जरूर बताहू। कोसा के साड़ी पहिराहूँ तोला वो, चांदी के सांटी पहिराहूँ तोला वो। बस आज के लिए अतने वीडियो हरे संगवारी हो। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, शेयर अउ कमेंट बिल्कुल करहू।